भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में दबंग स्टार खेसारी लाल यादव के अभी तक के सबसे हिट भोजपुरी गाना के बारे में खास रिपोर्ट लेके आज कही कि भैया बहुत ही एक लेवल के गाना आ रहा बटे। जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त जो उनकी न्यू अपकमिंग भोजपुरी वीडियो सॉन्ग डायरेक्ट आप सबके बीच वीडियो सॉन्ग आवेला बा जो उनकी यूट्यूब पर रिलीज होकर बा। चलिए भैया, गाना के बोल बटे लड़की पटाना। जी हाँ भैया, लड़की पटाना गाना के ये बोल बा। गाना के म्यूजिक दल बने विनय विनायक जी, ये गाना के लिखले बने जाहिद अख्तर जी और एक गाना के वीडियो बनेले बने जौन उनके नाम बा भैया पीएस गोयल। जी हाँ भैया, आप सबको बता दी फाइनली वीडियो सॉन्ग बन के तैयार बा, आप सबके बीच रिलीज होकर बा। जी हाँ भैया, ये गाना के पोस्टर भी जारी हो चुकल बटे, आप सब देख ले भी बानी। जी हाँ भैया, और साथ में रिलीज डेट भी आउट हुई बा। आप सबके बता दी कौना चैनल से गाना रिलीज होकर बा, तो चैनल के नाम बा भैया सोनी म्यूजिक रीजनल। जी हाँ भैया, सोनी म्यूजिक रीजनल यूट्यूब चैनल के माध्यम से ये गाना यानी वीडियो सॉन्ग रिलीज होकर वाला बटे। और आप सबको बता दी बहुत ही बड़ा लेवल के गाना के शूटिंग कइल गेल बटे। खेसारी लाल यादव के में लुक भी काफी जबरदस्त बटे और गाना भी बहुत जबरदस्त बटे, म्यूजिक वगैरह सारा तगड़ा बा। बस आप सबके बीच भैया वीडियो सॉन्ग आ जाता, उसके बाद आप सब बतौर ये गाना के देख पाए। और अभी तक के खेसारी लाल यादव के जितना भी भोजपुरी गाना आइल बा उससे बहुत बड़ा लेवल की गाना के शूटिंग कइल गेल बटे और आप सबके वीडियो सॉन्ग में लेवल भी दिखत नजर आई ये गाना के। तो जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त गाना आप सबके बीच आ रहा बटे जो परसों 31 अगस्त के आप सबके बीच गाना फुल एचडी वीडियो सॉन्ग रिलीज हुई। जी हाँ भैया, टाइम अभी नहीं बताओ, टाइम जब भी ऑफिशियल जारी हो हम बता दें, लेकिन डेट जारी हो चुकल बा 31 अगस्त के आप सबके बीच वीडियो सॉन्ग आ जाई यूट्यूब पर। तो जी हाँ भैया, आप सब बताएं ये गाना के कितना इंतजार बटा और ये गाना आई तक कितना धमाल मचाई धूम मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा ये वीडियो के आप सब शेयर करिए।